ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत प्रदेश के 14 जगह म ईडी मारिस छापा। कार्रवाई के विरोध म कांग्रेस विधायक मन ह विधानसभा म करिन हंगामा। रायपुर म आज छत्तीसगढ़ एनर्जी इन्वेस्टर्स समिति के होइस आयोजन। कतकोन बड़का कंपनी मन ह 3 लाख करोड़ रुपया ले जादा के करिन निवेश। अउ गरियाबंद जिला म आज दू झिन माईलोगिन के संग तीन झिन इनामी माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। एरिया कमेटी के डिप्टी कमांडर ह ऑटोमेटिक हथियार संग करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आज पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के घर छापामार कार्रवाई करिन। आज बिहनिया ईडी के टीम ह ओकर पदुम नगर भिलाई स्थित घर म जाके कागजात के जांच करत हे। खबर हे कि भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के इहां घलो छापा मारे गिस। संगे संग ईडी ह भिलाई शहर जिला कांग्रेस कमेटी अध्यक्ष मुकेश चंद्राकर, दुरुग लोकसभा कांग्रेस प्रत्याशी राजेंद्र साहू, बिल्डर अजय चौहान, मनोज राजपूत, ट्रांसपोर्टर संदीप सिंह अउ अभिषेक ठाकुर के जगह के संगे संग 14 ठिन आने जगह म छापा मारिन। उहें, कांग्रेस के संचार विभाग के प्रमुख सचिव आनंद शुक्ला ह आरोप लगाए हे कि ये कार्रवाई भाजपा के इशारा ऊपर करे जात हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि पाछू 5 साल म होए भ्रष्टाचार के जांच केंद्रीय जांच एजेंसी करत हे। ईडी ह घलो एक ठिन केंद्रीय जांच एजेंसी हरय, जउन ह अपन काम करत हे। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के 10वां दिन आज पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ऊपर प्रवर्तन निदेशालय, ईडी के कार्रवाई के विरोध म कांग्रेस विधायक मन ह जम के हंगामा करिन। भाजपा सरकार के खिलाफ नाराबाजी करत विपक्षी विधायक मन ह गर्भगृह तक पहुंच गे, जेकर बाद विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह कांग्रेस विधायक मन ल निलंबित कर दिन। सदन म होए निलंबन के बाद नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कांग्रेस विधायक दल के बइठका बुलइन। इही बीच मंत्री रामविचार नेताम अउ वित्त मंत्री ओपी चौधरी ह विपक्षी विधायक मन ल मनाए के प्रयास करिन, फेर कांग्रेस ह सदन के कार्रवाई ले बहिर्गमन कर दिन। ईडी के छापा के विरोध म कांग्रेस विधायक मन ह विधानसभा के कार्रवाई के बहिष्कार करत गांधी प्रतिमा के आगू धरना प्रदर्शन करिन। सदन म आज ध्यानाकर्षण के माध्यम ले भाजपा विधायक मोतीलाल साहू ह रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म पेयजल समस्या के मुद्दा उठइन। जवाब म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म पेयजल समस्या ल दूर करे के प्रयास करे जात हे। उहें, विपक्ष के गैर हाजिरी म खाद्य, नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण मंत्री दयालदास बघेल ह विभाग मन के अनुदान मांग मन ल सदन म पारित कर दिन। संसद के बजट सत्र के दूसर चरण आज ले शुरू हो गे हे, जउन ह 4 अप्रैल तक चलही। सत्र के दौरान 20 बइठका होही। सत्र म बछर 2025-26 बर अनुदान मांग अउ एखर ले जुड़े विनियोग विधेयक ऊपर चर्चा अउ मतदान होही, त उहें वित्तीय कामकाज के संगे संग आने जरूरी विधेयक ऊपर चर्चा होही। बजट सत्र के पहिली चरण 31 जनवरी ले शुरू होए रिहिस हे, जउन ह 13 फरवरी तक चलिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 30 मार्च के बिलासपुर जिला के दौरा म अवइया हे। एला लेके बिलासपुर म प्रशासनिक तैयारी जोर पकड़ ले हे। बिल्हा के गांव मोहभट्टा म प्रधानमंत्री के बड़का आमसभा होही। ए सिलसिला म केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली प्रधानमंत्री के अवइया जगह म जाके तैयारी ल लेके जरूरी निर्देश दिन। केंद्रीय राज्य मंत्री अउ उप मुख्यमंत्री ह मैदान के आने-आने जगह म पूरा व्यवस्था के मुआयना करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। रायपुर म आज छत्तीसगढ़ एनर्जी इन्वेस्टर्स समिट के आयोजन करे गिस, जेमा कतकोन बड़का कंपनी मन ह 3 लाख करोड़ रुपया ले जादा के निवेश के ऐलान करिन। ए निवेश ले राज्य म परमाणु, थर्मल, सौर अउ पंप्ड स्टोरेज जइसन क्षेत्र म बिजली उत्पादन के नवा प्रोजेक्ट शुरू होही। परमाणु ऊर्जा के क्षेत्र म एनटीपीसी ह 80,000 करोड़ रुपया के लागत ले 4200 मेगावाट क्षमता के न्यूक्लियर पावर प्रोजेक्ट लगाए के योजना बनाए हे। एखर ले छत्तीसगढ़ म परमाणु ऊर्जा ले बिजली उत्पादन के शुरुआत होही, त उहें थर्मल पावर क्षेत्र म अडानी पावर ह 66,720 करोड़ रुपया खर्चा करके कोरबा, रायगढ़ अउ रायपुर म 1600-1600 मेगावाट के तीन ठिन थर्मल पावर प्लांट लगाही। एखरे संग जिंदल पावर रायगढ़ म 1600 मेगावाट के बिजली उत्पादन बर 12,800 करोड़ रुपया के निवेश करही अउ संगे संग सरदा एनर्जी रायगढ़ म 660 मेगावाट क्षमता के प्लांट बर 5300 करोड़ रुपया लगाही। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छत्तीसगढ़ म ऊर्जा के क्षेत्र म ए निवेश ह राज्य के बिजली उत्पादन क्षमता ल नवा ऊंचाई तक ले जाही। गरियाबंद जिला म आज तीन झिन इनामी माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, ए माओवादी गरियाबंद के उदंती, सीता नदी अउ नवापड़ा जइसन जगह म अपन डेरा डारे रिहीन। एसडीके के एरिया कमेटी के डिप्टी कमांडर दिलीप उर्फ संतू ह ऑटोमेटिक हथियार के संग आत्मसमर्पण करिन। संगे संग दू झिन माईलोगिन माओवादी मन ह घलो आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी मन ह अतिरिक्त पुलिस महानिदेशक विवेकानंद सिन्हा, रायपुर के पुलिस महानिरीक्षक अमरेश मिश्रा अउ सीआरपीएफ अधिकारी मन के उपस्थिति म आत्मसमर्पण करिन। ए तीनों झिन माओवादी मन ऊपर 15 लाख रुपया के इनाम राखे गे रिहीस। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय ह बछर 2024-25 बर मुख्य कृषि फसल खरीफ अउ रबी के उत्पादन के दूसर अग्रिम अनुमान जारी कर दे हे। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह मुख्य कृषि फसल के आंकड़ा ल मंजूरी देवत बतइन कि प्रधानमंत्री के अगुवई म केंद्र सरकार डहार ले खेती के विकास बर सरलग काम करे जात हे। ओमन किहिन कि कृषि मंत्रालय डहार ले कतकोन योजना के माध्यम ले किसान मन ल मदद अउ प्रोत्साहन दे जात हे। रायपुर जिला के चंदखुरी स्थित नेताजी सुभाष चंद्र बोस राज्य पुलिस अकादमी म आज नवनियुक्त उप निरीक्षक संवर्ग के अधिकारी मन के बुनियादी प्रशिक्षण कार्यक्रम शुरू होइस। प्रशिक्षण कार्यक्रम के शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। ए मौका म उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा, विधायक खुशवंत साहेब के संगे संग पुलिस विभाग के अधिकारी मन आए रिहीन। भारतीय सेना म अग्निवीर मन के भर्ती बर अधिसूचना जारी कर दे गे हे। सेना भर्ती कार्यालय रायपुर ले मिले जानबा के मुताबिक अग्निवीर के भर्ती जनरल, तकनीकी, क्लर्क, ट्रेडमैन, महिला सैन्य पुलिस अउ रेगुलर कैडर, धर्मगुरु, नर्सिंग सहयोगी अउ सिपाही फार्मा के पद म भर्ती करे जाही। इच्छुक युवा मन एखर बर ऑनलाइन अर्जी बर 12 मार्च ले 10 अप्रैल तक कर सकथें। पूरा जानबा युवा सेना भर्ती कार्यालय रायपुर के टेलीफोन नंबर 0771-2965212 अउ 0771-296524214 म संपर्क कर सकथें। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह कोरबा नगर निगम के नवा सभापति नूतन सिंह ठाकुर ल पार्टी ले 6 साल बर निलंबित कर दे हे। जानबा के मुताबिक 8 मार्च के कोरबा नगर निगम म सभापति पद बर चुनई होए रिहिस। ए चुनाव म भाजपा ह हितानंद अग्रवाल ल अधिकृत प्रत्याशी बनाए रिहिन। फेर भाजपा के नेता नूतन सिंह ठाकुर ह बगावत करके निर्दलीय चुनाव लड़के चुनाव जीतिन। भाजपा ह एला अनुशासनहीनता मानत 6 साल बर पार्टी ले निष्कासित कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत प्रदेश के 14 जगह म ईडी मारिस छापा, कार्रवाई के विरोध म कांग्रेस विधायक मन ह विधानसभा म करिन हंगामा। रायपुर म आज छत्तीसगढ़ एनर्जी इन्वेस्टर्स समिट के होइस आयोजन, कतकोन बड़का कंपनी मन ह 3 लाख करोड़ रुपया ले जादा के करिन निवेश। अउ गरियाबंद जिला म आज दू झिन माईलोगिन के संग तीन झिन इनामी माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। एरिया कमेटी के डिप्टी कमांडर ह ऑटोमेटिक हथियार संग करिन आत्मसमर्पण। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।